जी ऐसन कुल जब गीत गवाए लागेला नु बाबूजी, ऐसन कुल जब गीत गवाए लागेला तो हमनी के दिल से अपने आप निकले लागेला का छूटी के कागज देखी रास्ता निकाले, डॉक्टर से मेडिकल के रिपोर्ट बनवाले। छूटी के कागज देखी रास्ता निकाले, डॉक्टर से मेडिकल के रिपोर्ट बनवाले। छुट्टी लेके औरे कुछ दिन रहिए बलराम जी, जब साथ देवे के ना रहे, जब साथ देवे के ना रहे, तब प्यार कहेंगे कैला हो, हर पल तड़पे दिल आह भरे, हर पल तड़पे दिल आह भरे। काहे रास दूर गइला तू, जब साथ देवे ना रहे, जब साथ देवे ना रहे, जब साथ देवे ना रहे, जब साथ देवे ना रहे। कंचन जी ऐसन कुल जब गीत गवाए लागेला नु बाबूजी, ऐसन कुल जब गीत गवाए लागेला तो हमनी के दिल से अपने आप निकले लागेला का कि दिल मिलल होके ये हमनी के चली गई नहीं, हमनी के गुरुदेव के लिखनी रहे कि दिल मिलल होके तो दिलदार मिले के चाहिए। शिकारी बाबा दिल मिलल होके तो दिलदार मिले के चाहिए, अगर फूल खिलल होके तो ओकरा के चढ़ोनिहार मिले के चाहिए। ऐसन सुंदर कलाकार जब ऐसन लोक गीत गावता नहीं, ए बाबूजी एगो ताली बजा के दुलार प्यार मिले के चाहिए। बहुत बहुत धन्यवाद। हम बड़े भैया से आग्रह करब कि